डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। तो का हाल बा करेजा लोग। तो भाई लोग आज हम गुड्डू रंगीला के गाना पर रोस्ट करे वाला बानी। सेट सॉन्ग गाना पर बा भाई लोग उनकर गुड्डू रंगीला भैया गा के मतलब गाने में रोवे लागता रहन। अपना माल के मतलब डोली जाता तो मतलब पीछे पीछे जाता रहन। तो वही में से कोनो बरतिया गाड़ में बांस कर दिले भाई करा। तो भाई लोग आज उनकरे सेट सॉन्ग गाना के मतलब बात करे वाला बानी। तो भाई लोग ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर ना लाड़ पर कहीं ना लिया लोग। और देखिए लोग और हंस के भूल जाइए लोग। भाई लोग तो बिना कोनो लाड़ वाला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ आ चला गुड्डू रंगीला के मतलब रोस्ट करल जाओ। तो देखा तारो लोग भाई लोग मतलब जेकर शादी भेल बा ओकर मेहरारू जाता डोली पर बैठे तो गुड्डू रंगीला भैया हाथ दे के रुकावता रहन। तो ये गुड्डू रंगीला भैया अब लाड़ पर रुकवावता रह। अब तोरा के उ गाना ना दी, अब जगना शादी भेल ओकरा के दी। अब तू मुठ मार के जिया मतलब अब काला रुकावत तारा मर्दे। तू का सोच तारा शादी हो गेल तो अब तोरे के देवे और जौन सदिया होता उ का मुठ मार के जी आए मर्दे। अब शादी हो गेल बा उनकरा के जाए दो, अब दूसरा के दिहन। अब तू बस मुठ मार के जी ल का करब। भाई लोग जेकरा से प्यार करल जाला ओकर प्यार ना मिलला, चाहे हमरे चाहे के करो, हमरो तो ना मिलल। तो हम आज उहे करता नहीं का करी। तो जेकरा शादी भेल बा ओकरा के मतलब मारे द, उ जेकरा शादी भेल बा उ मुठ मार के जी का भाई लोग। अच्छा तो गुड्डू रंगीला भैया कहे के मतलब बा कि डोली रोका हो कहार आ काल से मिलिए नहीं यार, डोली रोका। तो ये गुड्डू रंगीला भैया अब जाता तो मर्दे जाए ना द, काहेला डोली रोका तारा। तो तोनी से एगो भाई लोग एगो बात कहल चाहतानी, मतलब जे सच्चा दिल से प्यार करेला ना, चाहे हम ये करनी चाहे केहू, तो भाई लोग मतलब इतना दिन से मिललक चाहे कुछ भी कैलक, घोपा घोपी कैलक पेला पेली, तो भाई लोग उ चलेला ठीक बा। आ जइया ओकर शादी होके चल जाला ना ससुरा, तो साला गाड़ के साथ साला दिलो फाट जाला एकर बहिन चुदो। आ वो दिनवा से बुझाला बहन चो दुनिया में केहू नहीं खे हमनी के, मतलब हमनी के प्यार करे वाला आदमी के। तो भाई लोग तो वही से गुड्डू रंगीला भैया रोका तारन डोली। आ जब मान लग के उसे दिल से प्यार करल जाला हमनी का लइका, तो ओकर बिहान बेला शादी हो जाला तो सारवा बहुत याद आवेला कि कितना बढ़िया मिलत रहनी ओकरा से। अब भोसड़ी चल गेल शादी करके एकदम सुनसान एकर बहिन चुदो लागेला। बुझला कि घोसला में मतलब कोनो चिड़ैये नहीं खे, घोसला में एकर बहिन चुदो भोसड़ा ही बा, मतलब चिड़ै उड़ गेल बा। आ एकदम घोसला मतलब लागेला सुनसान जब माल शादी करके चल जाला। तो जैसे हमरे बाटे, हमरे शादी करके चल जाई तो हमहू एकदम सुनसान हो जाएम। अब बिहान से एक बहन चो तनको मन ना लागी हमर। हमको मतलब बुझाई कि बहन चो तो चिड़ै में से खोता में से चिड़ै उड़ गेल बा, एकदम सुनसान हमर जिंदगी लागी। अभी कितना मजा आवता जब हमारा साथे बा भाई लोग, पेलतो बानी और साथ में मिलतो बानी, बहुत मजा आवता। जब छोड़ के जाई ना तो एक बहन चो तो दिल फाट जाई हमर हो। आ एकदम खोता में से चिड़ै उड़ जाई, हमर करेजा फाट जाई यार। रोवत रोवत मर जाम यार। हम का बताई दुख के अपना कहानी। अब भाई लोग हमरे एगो दुख के कहानी नहीं के, सब लइका के बाद जितना लइका में बा लोग। अच्छा तो गुड्डू रंगीला भैया जी के कहे के मतलब बा कि जरा द लोग भाई, चाहे मुंगा द लोग भाई, चाहे हमके तू भगा द लोग भाई। तो ये भाई लोग मतलब गुड्डू रंगीला भैया जी के मार के पांटे में हगा दो लोग भाई। और यार गुड्डू रंगीला भाई के सही बात बा भाई, मतलब गाना एकदम बढ़िया गइले बाड़न। केहू अपन मतलब चाहेला ना कि मतलब प्यार दूगो करे वाला के ना मिलावेला लोग केहू भाई लोग, और उल्टे में मारेला लोग। मतलब दिल से प्यार केहू करता तो मिला देवे के चाही।
हाँ तो यार ओकरा से बिछड़ के यार गाँड फाट जाला यार। लड़की से लड़का बिछड़ेला ना तो गाँड फाट जाला। तो भाई लोग तो से ये दुआ करता नहीं कि मतलब मिला दो लोग इनकरा के तो पाइट में मार के हगा दो लोग गुड्डू रंगीला भैया जी के। तो भाई लोग दूगो प्यार करे वाला के दिल से मिला देवे के चाही। अगर दिल से प्यार बा तो, अगर नहीं खे तो गुड्डू रंगीला के मार के पाइट में मुता दो लोग। तो भाई लोग दिल से केहू प्यार करता तो मिला देवे के चाही यार। कहे के मतलब बा कि सही रहेला यार। दिल से केहू प्यार करेला तो मिला देवे के चाही। छूट जाए दुनिया सारी हो बाकी छूटे न यार से यारी हो। अच्छा तो गुड्डू रंगीला भैया जी के कहे के मतलब बा कि छूटे जाए दुनिया सारी अब बाकी टूटे ना यार से ही यारी। तो गुड्डू रंगीला के भाई लोग गाना जौन बा एकदम बढ़िया गाना बा भाई लोग। और कहल चाहता नहीं भाई लोग कि मतलब दुनियादारी भले छूट जाए हमनी से, लेकिन हमनी से प्यार के मतलब लड़की से मतलब दिल से हमनी प्यार करे नहीं, चाहे हम करे नहीं, हम ये करे नहीं भाई लोग। तो ऐसे लागेला साला कि दुनियादारी अगर बहन चुदो चल जाए मतलब छूट जाए तो अलग कोई बात नहीं है। लेकिन अपना माल से जब दोस्ती टूटेला ना तो मन करेला सरवा जान मार के मर जाई चाकू से भाई लोग। हाँ यार सही बात कहता नहीं। मतलब दुनियादारी भले छूट जाए कर बहन चुदो कोनो बात ना लागेला, अच्छा भी लागेला। लेकिन अगर लड़की से हम कोनो प्यार करता नहीं दिल से अब एक बहन चो जब धोखा देवेला ना तो मन करला सारा गाँड मारा के मर जाई। मतलब बहुत यार दिल में दर्द होला यार, क्या बताई तोनी के। एगो हमरे ना जितना लड़का मतलब लड़चट लड़का बा लोग हमरा लाखन उ सब के दिल में दर्द होला। अगर जे दुनियादारी छूट जाला तो अलग के बात बा। कर बहन चो जब माल छोड़ेला ना तो मन करला सरवा अपना माल के लंड में भिसलीन लगा के पेल दिए कर बहन चो के। बहुत दर्द होला यार दिल में जब माल छोड़ेला। तो दुनियादारी छूट जाइए कर बहन चो तो कोई बात नहीं है, लेकिन माल ना छोड़े के चाहिए भाई लोग। बहुत बुरा लागेला यार, दिल के साथ सरवा गाँड भी फाट जाला जब माल छोड़ेला। तो का बताई तोनी के, तो माल ना छोड़े के चाहिए भाई लोग। कहियो चाह रहे अब चाह न बा। तो गुड्डू रंगीला भैया जी के कहे के मतलब बा कि कहियो चाहो रहे कहियो चाहो ना बा। तो ये गुड्डू रंगीला भैया चाह नहीं खे तो बनवा के पीना लो, गाँड मरावे खातिर कहता रहा कहियो चाह रहे कहियो चाहो ना बा, पी लो मर्दे बनवा के। कहियो चाह रहे अब चाह न बा। कहियो चाह रहे अब चाह न बा। अब तू केहू के चाह परवाह न बा, परवाह न बा। अच्छा तो गुड्डू रंगीला भैया जी के कहे के मतलब बा कि कहियो चाह रहे अबो चाहो ना बा, आ तू केहू के चाह हमरा परवाहो ना बा। तो भाई लोग ये गाना बहुत मस्त बा यार, मतलब सुन के यार मतलब बहुत दिल में दर्द होला। तो भाई लोग हम ये कौन लड़की से एगो हम प्यार करे नहीं, अपना माल से प्यार करे नहीं भाई लोग। तो एक बहन तो जब फ़ोन हम ना करने तो एक बहन तो ऊ रोवेला, हम फ़ोन ना करेला तो हम रोवे नहीं। आ जब एक बहन जो छोड़ के चल जाई तो कैसे जिएम हो, सुन के देख के तो गाँड फाट जाई यार जब फ़ोन ना करी तो, आ जब फ़ोन ना उठाई तो भाई लोग बहुत दिल में दर्द होला यार। तोनी से कहल चाहता नहीं। अब भाई लोग कहल चाहता नहीं कि मतलब सच्चा दिल से जौन लड़की प्यार करेला लड़का से, चाहे हम चाहे कौन हो, तो भाई लोग मतलब जब तक प्यार चलेला तो भाई लोग बहुत मतलब अच्छा लागेला। जब एक बहन जो दूसरा से मतलब लागेला कोनो मतलब बतिवाए छोड़ के तो एक बहन जो मन करला कहीं एक बहन तो कुछो करो उसे कोई मतलब नहीं है। आ दिल से एक बहन जो जौन चाहेला तो मतलब ओकर बातें कुछ और रहेला भाई लोग। तो भाई लोग तोनी से कहल चाहता नहीं कि मतलब हमारा दिल के मतलब दर्द समझिए लोग। तो भाई लोग हमार मालवा अगर हम बतिवानी जाना से प्यार करे नहीं दिल से, अगर वो छोड़ के चल जाई तो हम कैसे जियम हो। मतलब ओकर जब शादी हुई तो हम देखिए के मर जाम यार। मतलब
कैसे जियम यार, तुम ये बताइए हमरा के कमेंट में। और भाई लोग मतलब उ जाई जब हमरा के छोड़ के तो हम जियते जियते मर जाम यार। ऐसा ही सारा रात रात के रोवे नहीं हम उठ के, रात भर में 5 बेर उठ के रोवे नहीं। अब भाई लोग बहुत यार दिल में दर्द होला यार। आ जब छोड़ के जाई शादी करके तो हम तो जियते जियते मर जाम यार, रोते रोते। लेकिन ये बात लड़की एक बहन चो समझे तब ना, माई के ओकरा गरियावता नहीं, ओकरा माई चो उ समझे तब ना लड़की। हमनी के दिल पर का गुजरेला लइके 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 जात ही समझ सकेला दर्द का होला। आ जब छोड़ के हमरा के जाई जब शादी करके तो कैसे जियम यार, तो नहीं कमेंट में बताइए भाई लोग। तो भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं। अच्छा लागल तो लाइक सब्सक्राइब करिए और चैनलवा के सब्सक्राइब करिए। आ जात जात कहता नहीं मतलब बेल आइकन दबा दिया और चैनल सब्सक्राइब करिए और सपोर्ट करा भाई लोग हमरा के प्लीज़। जात जात कहते चैनलवा सब्सक्राइब कर लिया।